तीर्थयात्री स्वतंत्र ट्रेन रे निखोज थिबा गोपालपुर थाना अंतर्गत तथा डुरा निकटस्थ पेंठापल्ली ग्रामर 70 वर्षीय वृद्धा लक्ष्मी बेहरा तामिलनाडु ठारे निखोज हेबा परे तांको परिवार मध्यरे दुखर वातावरण सृष्टि होइथिला। तेबे एही वृद्धांक गुरुवार ठाब करा जाइथिबा प्रशासन पक्षरु सूचना दिया जाइछि। 2 दिन मध्यरे से निज घरकू फेरिबे बोली कुहा जाइछि। सूचना योग्य गत 15 तारिखरे ब्रह्मपुर रेल स्टेशन रु ओडिसार 8टी जिल्लार प्राय 950 जन तीर्थयात्री स्वतंत्र ट्रेन जोगे तीर्थ यात्रा करी फेरुथिबा बेले सेमानक मध्यरु लक्ष्मी निखोज होई जाइथिले। तो तारीख ट्रेन में बसले हम सासू 8 तारीख मां अजी गलारी पैसा हम जानिलु को बड़ा करी नहीं। हां हां